दोस्तो, ग्रां दी सैर करदे करदे पिच्छे घर लब्भा दा, उस घरा दा धुआं उट्ठा करदा। पता चलेआ भई कोई पकवान पक्का करदा ते कन्नै अमकड़ियां बी तोड़ा करदे न बच्चे। अज्ज लगदा कोई छच्छा कटोंदा। आओ दिक्खने आं केह् पकवान पक्का दा, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। दोस्तो, कंढी दे ग्रां च अंबें दे बूह्टे, थाएं-थाएं अस दिक्खा दे आं भई अमकड़ियां पेदियां न। ते अमकड़ियां दा जिसलै छच्छा कुट्टेआ जा ते फ्ही शैल अंबले जेह्ड़े बब्बरू पक्के दे होन ते ओह्दा सोआद गै नराला। असें चक्खियै ते सोआद लेई लेआ, मिगी लगदा भई दिक्खियै गै थुआढ़े मुंहै च बी पानी आई गेआ होना। अगर तुसें बी ऐसे सोआद लैने न ते कुसै कंढी आह्ले ग्रां च फेरा पाओ ते दिक्खो किन्ना मजा औंदा एह् जेह्ड़े साढ़े डोगरे पकवान जां डोगरा खान पीन ऐ। उ'आं इक गल्ल होर बी आखदे न लोक भई छच्छा खाइयै अगर कोई खमीरा छच्छे कन्नै खाद्धा ते ओह्दे बाद च खट्ट तौले तुप्पने पौंदी। खट्टा पर ते अस बेही गेदे आं, पर मता चिर बौह्ना निं ऐ असें, की के होर बी कुतै जाना ऐ। पर नींदर जेह्ड़ी ऐ, ओह् एह् छच्छा जेह्ड़ा तौले आंदा ऐ।